मोदी है तो मुमकिन है। इतिहास म पहली बार हमर छत्तीसगढ़ म 7 करोड़ के धान ला चूहा खा दिस। ये क्या बात करता है यार? मोदी है तो मुमकिन है रे भैया, हमर भाजपा के राज म करोड़पति चूहा मन पैदा होत हे। अउ दूसरा, इतिहास म यह भी पहली बार लड़की मन के ऑर्केस्ट्रा गम्मत या फिर अर्धनग्न होके ऐसे ऐसे हिला हिला के नाचना, यह एक कला हरे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सभी नमस्कार, बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज बात करबो हमर भाजपा सरकार के अजब गजब कारनामा, जेला तुमन देखे अउ सुने नहीं होइहा कभू बाप पुरखा मा। अउ ओकर बाद देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा अउ करथन फिर ही ही बक बक। आइए देखते हैं, मजा आएगा। क्या आपने कभी करोड़पति चूहे देखे हैं? अगर नहीं तो छत्तीसगढ़ के कवर्धा चले जाइए। यहाँ के चूहे और दीमक इतना हाई प्रोफाइल खाना खाते हैं कि सरकार को 7 करोड़ का चूना लगा दिया। जी हाँ, मैं मजाक नहीं कर रहा हूँ। कवर्धा में 7 करोड़ रुपए का 26,000 क्विंटल धान गायब हो गया और जब अधिकारियों से पूछा गया कि धान कहाँ है तो जवाब मिला, चूहे और दीमक खा गए। खुले में धान रखा है, खुले मैदान में रखा हुआ है, तो इसलिए चूहे हैं, कीड़े हैं, दीमक है, मौसम है। पता नहीं भाई, चल घपला करत हे, ओत्ता टाइम तो शरम नहीं आथे मन ला, वो तो पर्दा के पीछे कोई देखत नहीं, घपला करिस तो ओत्ता टाइम शरम नहीं आथे, लेकिन जत्ता टाइम एमन बोलत हे तब तो शरम आना चाहिए मन ला। एक चूहा औसतन अनाज जेला हमन खाथन, ओला एक दिन म 10 से 60 ग्राम तक खा सकत हे, ज्यादा से ज्यादा भूख रही तो 60 ग्राम तक। अउ वही धान के मामला म मात्र 15 से 20 ग्राम एक चूहा ह एक दिन म। तो सोचा कत्ता कस चूहा ला कै साल लगही 26,000 क्विंटल धान ला खाए मा। वो कथे ना, नकल करे बर भी अकल के जरूरत होथे करके। नकल तो करत हे मन, लेकिन अकले नहीं हे मन करा। ये मैं मानबे नहीं करूं भाई कि हमर छत्तीसगढ़ के चूहा मन ओत्ते ओत्ते धान ला खा दिही। ये अभी जरूर ना, ये जो विष्णुदेव साय विदेश दौरा में गे रिहिस ना, उहें ले लेके आए सब चूहा मन ला, हाई प्रोफाइल वाला। वहां जाके कैसे कैसे, मैं तुम्हारा बतात हूँ। देखो हम लोग क्या है, आप लोग क्या है, डायरेक्ट धान नहीं भिजवा सकते। क्या है, लोग सवाल करते हैं तो लेखा जोखा देना पड़ता है कि कहाँ गया इतना सारा धान करके। आप ऐसा एक काम कीजिए, आप हमारे यहाँ हाई प्रोफाइल वाला चूहा भिजवा दीजिए, वो खाएंगे धान को, चुपचाप अपने पेट में रखेंगे, हम लोग यहाँ आपके यहाँ भिजवा देंगे। और क्या है, हमारे यहाँ चूहा भी बहुत सारे हैं, पहले भी इल्जाम उन्हीं लोगों के ऊपर लगाते आ रहे हैं, ये इल्जाम भी उसके ऊपर लगा देंगे। देखा, ये सही बात है कि हर धान मंडी में चूहा मर रहे थे, बिल खोद खोद के सब धान मन ला अंदर में ले जा रहे थे, लेकिन 26,000 क्विंटल धान वो भी चूहा खा दिस। हमन भाई जब धान मन हमर मंडी में, गांव के मंडी में धान मन चल दे ना, ओकर बाद हमन खुद खोद खोद के धान ला निकालन, लेकिन ओत्ता कस धान नहीं मिलत रहिस भाई हमन ला। 26,000 क्विंटल धान ला जमीन खा गिस या आसमान, या ये मन अपन पिछवाड़ा में डाल लिस। मुसवा मन के औसतन आयु 1 से 3 साल तक रथे। 3 साल के पहले भी कुछ कारणवश कुछ कुछ हो जाथे, घटना वटना, तो मर जाथे। लेकिन अभी जो इल्जाम उमन के ऊपर लगाए गए हे ना कि 7 करोड़ के धान ला उमन खा दिस करके, ये इल्जाम ला सुने के बाद ना मोला नहीं लागत हे, जे जे चूहा मन सुने होही, मुसवा मन सुने होही ये इल्जाम ला, मोला नहीं लागत हे कि ओमन जिंदा होही। जनता मन परेशान रहिस हे त रहिस हे मन से, लेकिन अब जीव जंतु तक मन ला नहीं छोड़त हे मन। मुसवा मन भी सोचत होही, साला 26,000 क्विंटल धान ला खा दिस करके इल्जाम लगा दिस। आधा चूहा मन तो काकरो काकरो गला ल घोट के मार दिस होही कि साला का करबे जी के तैं ह। अब चूहा मन बर पिंजड़ा नहीं, सीधा सीबीआई के रेड डलवाए बर पड़ही। कहाँ गिस आखिर 7 करोड़ के धान ह, बताबेच करही। नहीं, हमर छत्तीसगढ़ के चूहा मन का जिम जाए के चालू कर दे, जो 7-7 करोड़ के धान ला पचा दिस। दूसरा अजीबोगरीब मामला है हमर छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला से। जी हाँ, एसडीएम से बाकायदा परमिशन लेके उहाँ 6 दिवसीय ओपेरा प्रोग्राम रखे गे रिहिस हे अउ उहाँ उड़ीसा के बार डांसर मन ला निमंत्रित किए गे रिहिस हे बाकायदा रात ला रंगीन करे बर। हेलो, हाय, नमस्ते, जय जगन्नाथ। मैं आपकी ओडिशा सनी लियोनी डांसर। मैं आ रही हूँ कल जनवरी 9, 2026, उरमाल छत्तीसगढ़, ओपेरा बन दुर्गा में। आप लोग आइए, रात को रंगीन करेंगे, करूंगी, आप लोग को झुमाऊंगी। ढेर सारा मजा मस्ती करेंगे, नाचेंगे, गाएंगे, झूमेंगे, एकदम रात को कलरफुल करेंगे। पुलिस कर्मचारी से लेके बड़े बड़े नेता, खुद उहाँ के एसडीएम, ये सब जो रात ला रंगीन किए जात रहिस हे हमर उड़ीसा के जो सन्नी लियोनी के द्वारा, वो सब चीज के मजा एमन सब कोई एक साथ मिलके उठात रहिस हे। जब ये वीडियो पूरा सोशल मीडिया में वायरल होइस, ओकर बाद हमर खुद एसडीएम सर जी के का कहना है, तेला सुना। आप खुद मोबाइल में वीडियो बनाते नजर आ रहे हैं सर, उसमें क्या कहना चाहिए? नहीं, वीडियो नहीं बना रहे थे हम लोग ना, बंद करवाने गए थे और बंद करवाए भी, और उसी दिन से प्रोग्राम ना पूरा बंद है। सर, वो जो चार संचालक के खिलाफ क्या कार्रवाई होगी? उसमें एफआईआर दर्ज हुआ है, कार्रवाई चल रहा है। संचालक मन के ऊपर एफआईआर और सरकारी कर्मचारी मन ला सस्पेंड कर दिए गए हे, जबकि नेता मन के ऊपर कोई कार्यवाही अभी तक नहीं किए गए हे। काबर? काबर कि अभी ओकरे राज चलत हे भैया, भाजपा राज। हमर एसडीएम अंकल भी सोचिस होही, अब भैया अब आ गे हंव इहाँ, त बहती गंगा में हाथ महूँ धो लेथंव। भाजपा पार्टी के रामानुजगंज के छह बार के विधायक अउ हमर छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम जी के ये मुद्दा म का कहना हे, तेहू ला सुना। सरगुजा संभाग में बार बालाओं के ठुमके लग रहे हैं। सूरजपुर जिले में रेस्ट हाउस में डांस सामने आ रहा, वीडियो वायरल हो रहे, छत्तीसगढ़ में चार चार जगह से खबरें आ रही हैं इस तरह की, कला मंच के माध्यम से। कला मंच में, कला में तो कोई ऐसा, ये बताओ, कला में खाली वहाँ सीताराम सीताराम खाली जाप होता है? एकर कहना है कि राम नाम जपना ही एक कला नोहय, अर्धनग्न होके हिलाना भी एक कला हरे। त मोला ये समझ में नहीं आय, ये जो राम नाम है, ते ह कला कब ले होगे? अउ अगर चलो कला है, मैं समझ गया, लेकिन ये जो अर्धनग्न होके हिलाना एक कला है, त नेता मन के बेटी मन के मा ये काबर कला ह नहीं है? सिखाव भैया अपन बेटी मन ला भी ये कला, विदेश मन में भेजा ये कला ला सीखे बर, तब तो इहाँ आके वो कला ला दिखाही, तब तो हमर देश के नाम ह रोशन होही ना भाई। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अनपढ़ गधा अउ नीच आदमी मन भी असना बयान नहीं दे। पता नहीं मन कौन से स्कूल में पढ़ लिख के बड़े होए हे। साले मन भांग खा के पैदा होए हे का तुमन? खैर, शासन प्रशासन के तो लापरवाही चलतेच रही कहि दो, लेकिन हमन आगे देखथन रील बनइया मन के लापरवाही ला, मतलब खतरनाक खतरनाक रील्स। चलो। अरे, आजकल लड़की मन भी डारे वारे के चालू कर दे का भांचा? देखा, नियम के हिसाब से नहीं डारे वाला कर्तव्य हमन के हरे, लेकिन का है, आजकल लड़की मन भी 5G speed के हिसाब से आगे बढ़त जात हे, अउ चाइना वाला मन भी एक से एक किट बनात जात हे, जो किट ला एमन इस्तेमाल हमन के ऊपर कर सकत हे। देखा, लड़की मन के फॉलोअर ह ना बढ़ जाथे, बढ़ जाथे भांचा, वो मतलब का ज्यादा मेहनत करे बर नहीं लागे। अगर सुंदर मांदर हस त बस तोला कैमरा के सामने आना है, बस कैमरा के सामने। फॉलोअर देख तहाँ तेजी से गनगना के। अउ अगर सुंदर मांदर नहीं है त अउ तरीका है मन करा फेमस होए के, या तो फिर अंग प्रदर्शन करत हे रील बना बना के, या तो फिर देखा कतना आगे चल दे आजकल के लड़की मन। अउ धन्य एकर बॉयफ्रेंड जो सामने से लड़की ऑफर देथे चिन्हा लेके, तभो नहीं लेथे। बात करो। एकर भले ही पढ़े लिखे में ध्यान नहीं होही, लेकिन कब, कहाँ अउ कैसे करके मया के चिन्हा देना है, ओकर बारे में ए टू जेड। कोन हरे एकर बॉयफ्रेंड? साले तोला रोज कहाथे कि मया के चिन्हा लेबे कि नहीं करके, तभो ले तैं मया के चिन्हा नहीं लेथस एकर करा। क्या बॉयफ्रेंड बने गे रे तू? छी। छी ससुर। अउ धन्य भाई मन के माँ बाप, नहीं उमन का आने ग्रह में रथे जो उहाँ तक इंटरनेट नहीं पहुँच पाथे, या फिर इच ग्रह में रहत होही त का मोबाइल वोबाइल नहीं होत होही ओमन के हाथ में, या फिर आने कोई जाके मन के रील नहीं दिखात होही, ये देख तोर बेटी हंसने रील बनात हे करके, नहीं मतलब मारा वारा नहीं का? बंद करो, हाथ जोड़ के मैं। असली आजादी तो हरे भाई, भले ही पढ़ाई लिखाई हो जाए गधा के, लेकिन जो रील बनाए के जो क्राइटेरिया है ना, ओकर कोई लिमिट नहीं होना चाहिए। ये हरे असली आजादी। देखा, गाना चाहे कसनो रहे, लेकिन जो गाना गवैया हावय और जो मेन लीड रोल में हावय मन भारती धुरी या फिर सुरेंद्र लहरे जी, ये मतलब थोड़ा थोड़ा शरम हावय कि हमन डायरेक्ट वो चीज ला नहीं बोल सकन करके। हाँ, हमन ला पता है कि एमन का चीज ला डारे के बात करत हे, लेकिन एमन गन्ना ला मशीन में डारे के कति, मतलब बात ला ओही कति मोड़ दे हे। लेकिन हमर छत्तीसगढ़ के टुरी मन ना कोई कसर नहीं छोड़े बताए बा कि गाना में ते का चीज के बारे में बात करत हस ना, हमन ओला करके बताबो। मैं हमर स्कूल लाइफ के बारे में बतात हँव। अगर हमन के स्कूल लाइफ में असने टुरी मन आजकल के जो जैसे मन बना देथे ना रील, अगर ओ समय इसने रील बना के डाल देतिस ना कोई टुरी मन, त बतात हँव भाई, स्कूल ले सस्पेंड कर देतिस ना। लेकिन अभी जमाना का हो गए बताऊं, अभी ये जे स्कूल में जात होही, स्कूल जात होही कि नहीं जात होही मोला नहीं पता, लेकिन मान लो अगर स्कूल जात होही ना, तो एकर टीचर मन खुद एकर फॉलोअर होही। अभी 4-5 साल अउ रुक जावा, तहन सोशल मीडिया अतना बेकार हो जाही ना कि काकरो रील देखे के लायक नहीं रहे। तोला देवों नहीं राजा मैं हा मया करे बर। ले, मया के परिभाषा बदल दिसे ह तो। अभी जतना एकर उम्र होय होही ना, मोर ख्याल से अभी ढंग से एकर मासिक धर्म ह आए के चालू नहीं होय होही, लेकिन मया म आखिर मया के बाद का चीज होथे ना, उहाँ तक यह पहुँच गे हे। बात करो। अरे पगली, हो ले डारही मया, त भले ही कतनो नहा नहा कहत रह, एक बार तीर म तो आन दे ओला। एमन के माँ बाप मन एमन के इंस्टाग्राम आईडी ल चेक वेक नहीं करय का कि मोर बेटी इंस्टाग्राम म आखिर का करत हे, कैसे टाइप के रील बनात हे? ओमन भाई एकदम सिधवा हे, ढंग हे एमन के माँ बाप, ओमन एकदम सिधवा हे। ओमन ये युग के प्राणी ही नो हे भाई। जे उम्र में एमन के हाथ में कॉपी किताब रहना रहिसे, ओ उम्र में एमन मोबाइल धर के इंस्टाग्राम में आईडी बना के अच्छा अच्छा गाना मन में ऐसे ऐसे हरकत करत हे, जेला देख के भी हमन ला शरम आ जात हे। हमर देश में जो बलात्कार के केसेस आथे, छोटे छोटे लइका तलक मन नहीं छोड़त हे आदमी मन। कहीं ना कहीं देखा जाए तो कहीं ना कहीं थोड़ा थोड़ा वजह ये मन भी हावय, जो ऐसे ऐसे रील बनाथे मन। सोचा जब ये मन अपन गली मोहल्ला ले होके गुजरत होही, त लड़का मन देख के मन ला का सोचत होही, ये वो तो वही है रे, ऐसे ऐसे करके रील बनात रहिसे। ताहले अउ का, लड़का मन देख के सोचबेच करही, ये तो खुद ऐसे ऐसे रील बनाथे, त कैसे लड़की होही? या फिर एमन के साथ जो लड़की घूमत होही, एकर साथ जो लड़की घूमत होही, उहू मन ल ओइच नजर से देखही कि एकर साथ घूमत हे, मतलब यहू ओइच टाइप के होही, छेड़खानी के केसेस ताहले होत हे। तो यार बस आज के लिए इतना ही। अगर तुमन ला कोई से भी वीडियो के कोई से भी पार्ट ह अच्छा लगिस होही कि भाई त ये जो बात बोले हस मोला अच्छा लगिस हे करके, तो ओला कमेंट सेक्शन में बता सकत हा। कोशिश करिहा कि सबके कमेंट के रिप्लाई करिहा, दिल से अच्छा लगही भाई अगर कमेंट करिहा त। और वीडियो अगर पसंद होइस हे त लाइक कर सकत हा, और नहीं पसंद होइस हे तभो लाइक करा, काबर कि डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चल दे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक जो है डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे हैं। अगर डिस्क्रिप्शन बॉक्स में जाए में तुमन ला परेशानी होथे, डिस्क्रिप्शन बॉक्स समझ में नहीं आथे, त राजेश चंद्रा 133 सर्च कर ला इंस्टाग्राम में, तुमन के मन लगही त उहू में मोला फॉलो कर सकत हा, काबर कि ओमा डेली रील वगैरह डालत रहथन। धन्यवाद।